छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। अउ बलौदाबाजार जिला के अंतर्गत बार अभ्यारण्य ले बड़े खबर आवत हे, जिहां चीतल के शिकार करे के मामला आघू आहे। तो बड़े खबर आप मन ल बताथन, बलौदाबाजार जिला के अंतर्गत बार नवापारा अभ्यारण्य के, जिहां कार म भर के ले जात हुए मिलिस हे चीतल हा। तो प्रदेश के जंगली जानवर मन भी सुरक्षित नहीं हे। अवैध शिकार के जो मामला हे, वो लगातार बढ़त जात हे। बात करत हन बार नवापारा अभ्यारण्य के, जो बलौदाबाजार जिला के अंतर्गत हे, जिहां चीतल के अवैध शिकार करके कार म भर के ले जात रहिस हे अउ एकर बाद वन विभाग के कार्रवाई हुए हे अउ ए जो कार हे, ओला पकड़ लिए गए हे। बार नवापारा अभ्यारण्य के बात बतात हन आप मन ला, जिहां चीतल अवैध शिकार के मामला आघू आहे। तो प्रदेश के जंगली जानवर मन भी अब सुरक्षित नहीं हे। बार नवापारा अभ्यारण्य म शिकार करके कार म ले जात हुए आरोपी मन ला पकड़े गए हे। तो बड़े खबर बलौदाबाजार जिला के अंतर्गत बार नवापारा अभ्यारण्य ले। तो बलौदाबाजार जिला के अंतर्गत बार नवापारा अभ्यारण्य के बात आप मन ला बतात हन, जिहां चीतल शिकार करके कार म ले जात रहिन आरोपी, आरोपी मन ला पकड़े गए हे। तो जो बड़े खबर लगातार आघू आत हे, वो यही हे कि प्रदेश म अब जंगली जानवर मन भी सुरक्षित नहीं हे। बार नवापारा अभ्यारण्य म चीतल के करे के मामला आघू आहे। तो लगातार ये जो होत हे, वो एक बड़े सवाल कहीं ना कहीं वन विभाग के ऊपर भी लगावत हे कि ऐसे का कारण हे कि लगातार जानवर शिकार होवत हे, ओमा कोनो प्रकार के रोक नहीं लगाए पा सकत हे वन विभाग ह। चलो, तो छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।